శ్రీమాత్రే నమ శ్రీగ్రుభ్యో నమ విరాట్ పదవిఖ్యాతం సిద్ధానందపదాయకం కాళజ్ఞానప్రవక్తరం శ్రీవీరబ్రహ్మగురుంబజ శ్రీవీరబ్రహ్మేంద్రస్వామివారి అష్టోత్తర శతనామావల్ని మనం తెలుసుకుందాం ఓ వీరబ్రహ్మేంద్రయోగీంద్రాయ నమ స్వయం ప్రకాశాయ నమ ॐ अन्तर्मुखसमाराध्याय नमः ॐ श्रीमतये नमः ॐ सर्वजगद्गुरुवे नमः ॐ वीरनारायणाय नमः ॐ अभेद्याय नमः ॐ त्रयीमार्गप्रवर्तकाय नमः ॐ सूर्यमण्डलमध्यस्थाय नमः ॐ सर्वयोगीश्वरेश्वराय नमः ॐ प्रसन्नवदनां भोजनाय नमः ॐ सर्वातीताय नमः ॐ सनातनाय नमः ॐ अज्ञानतिमिरादित्याय नमः ॐ प्रज्ञानाय नमः ॐ पराय नमः ॐ अनादये नमः ॐ अचिन्त्याय नमः ॐ सुनादतीताय नमः ॐ अचलाय नमः ॐ निस्सहाय नमः ॐ अखण्डाय नमः ॐ सुसंवेद्याय नमः ॐ स्वयं प्रभुवे नमः ॐ अष्टापाशविनुर्मुक्ताय नमः ॐ शिष्टाभीष्टप्रदायकाय नमः ॐ अतीन्द्रिय अज्ञाननिधये नमः ॐ सर्वतन्त्रस्वतन्त्रकाय नमः ॐ चिद्रूपाय नमः ॐ चिन्मयाय नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ संसारार्णवतालकाय नमः ॐ चिदानन्दाय नमः ॐ सदा तेजसे नमः ॐ साक्षात् विष्णुस्वरूपभृते नमः ॐ जितेन्द्रियाय नमः ॐ तत्त्वाय नमः ॐ स्थानवे नमः ॐ महापातकनाशनाय नमः ॐ चिन्मुद्राञ्चितहस्ताब्जाय नमः ॐ निर्निद्रयोगरूपकाय नमः ॐ नादबिन्दुकलातीताय नमः ॐ सर्वतीर्थकराय नमः ॐ अद्भुताय नमः ॐ निर्विकल्पाय नमः ॐ निराकाराय नमः ॐ निपेक्षाय नमः ॐ निराश्रयाय नमः ॐ निरामयाय नमः ॐ निरालम्बाय नमः ॐ सर्वसाधारणाय नमः ॐ सदासुचसे नमः ॐ निष्क्रियाय नमः ॐ सद्गुणाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ निष्कलङ्काय नमः ॐ निरीन्द्रियाय नमः ॐ निरेन्द्रियाय नमः ॐ निर्मलाय नमः ॐ निगमभेद्याय नमः ॐ निर्मयाय नमः ॐ निस्समादिकाय नमः ॐ निच्छलाय नमः ॐ निष्क्रियकारकाय नमः ॐ निरञ्जनाय नमः ॐ परेशाय नमः ॐ परमानन्दाय नमः ॐ परमार्द्रप्रकाशाय नमः ॐ परतत्त्वाय नमः ॐ सुराराध्याय नमः ॐ परज्योतिषे नमः ॐ परात्पराय नमः ॐ भगवते नमः ॐ सर्वसारण्याय नमः ॐ सुनिश्चिताय नमः ॐ महामूर्तये नमः ॐ महादीप्यै नमः ॐ महालक्ष्मीवरप्रदाय नमः ॐ विश्वातीताय नमः ॐ सुविख्याताय नमः ॐ प्रत्यगात्मने नमः ॐ विराट्पुरुषाय नमः ॐ सुप्रसन्नाय नमः ॐ सत्प्रकाशाय नमः ॐ ॐूर्मिरहिताय नमः ॐ अचलायै नमः ॐ यमदष्टाङ्गनिष्ठिताय नमः ॐ शमादिगुणविग्रहाय नमः ॐ सर्वाङ्गाय नमः ॐ सच्चिदानन्दाय नमः ॐ सजातीयपूजिताय नमः ॐ वेदान्तवेद्याय नमः ॐ श्रीवीराय नमः ॐ शिष्यहुत्तपहाराय नमः ॐ स्वानुभूतिरसावेशाय नमः ॐ सर्वभूतदयापराय नमः ॐ अप्रमेयाय नमः ॐ चिदाकाशाय नमः ॐ पुनरावृत्तिरहिताय नमः ॐ निर्गुणाय नमः ॐ शाश्विताय नमः ॐ अद्वैताय नमः ॐ अवाङ्मनगोचराय नमः ॐ कैवल्याय नमः ॐ कारणातीताय नमः ॐ दिव्यज्ञाननिदर्शनाय नमः ॐ श्रीगोविन्दमाम्बासमेत श्री देवताभ्यो नमः श्री अष्टोत्तरशतनामावली समाप्तः